अब धीरे धीरे ले चली लो तैयार बने जाए खातिर ना डूबे खातिर तो इतना ना लोग का बाबा लेकिन भैया ऐसा न समुंदर हमें कोशिश करिए डूबे गिरा तो कोई छाने लाना एकरा लागल संगीत के हवा ना ओकरा पर कोनो दावा कैसे बाबा आजकल देखिए संगीत की हवा के ही दिन है कि जितना सुनवैया लिखे आज के दिन में उतना गवैया हो आ करी ना आई लेकिन खेतों बेचवा के बाबू के गावे खातिर तैयार बड़े लोग का लड़की हमें ही नहीं की कहत कि कोई गावे मत सब गावे लेकिन पहले के जमाना में कहत रहे कि फलाना के पास गॉड गिफ्ट मिला है वो गायक है गायिका है उनको भगवान ने दिया है आज कोई के भगवान नहीं खोल दे तो वो गायक बने खातिर कंप्यूटराइज जमाना आ गया ऐसे भाव बा कहे के कहते जब बिहसी कलिता चचटबे करी आ देखे वाला के मनवा बहकबे करी बाजी रे ई कलयुग ना भट युग ह राखी बांधे जेबू तो भैया ढेर मिलिए और हनिया उड़ाइबू तो चाहे वाला ढेर मिली है यही जा तोहरा ऊपर डिपेंड बा कि तोहरा राखी बांधे वाला भैया चाहे कि उड़निया उड़ावे वाला आगे ना काम तुम बंदी बढ़िया बा लेकिन कहब ना बात पर्दा के पर्दे में रहेला हम ज्यादा पर्दा के ख्याल करीला भाव बा कहे अरे की बिहसी कलिता छटकबे करी देखे वाला के मनवा बहकबे करी अरे की बगिया में चाहे तू कतनो अरे हर बच के चलाए गोरी आका के बाटे तया चराया टकबे करी तोरे नीने को सुगर लड़की सुगर लड़की रियल में ये लोग सुंदर है नो डाउट कहना नहीं सुंदर है अभी थोड़ी नई नई उम्र है थोड़ी सी और मेंटेन रखो बाबू एकदम खूबसूरत हो भगवान अच्छा बनाए हैं तुम लोगों को कहना है अरे कि सब कहे लाठी बहुत अरे है सुघर बाड़ू तू भाव कहेंगे बा अरे की गोरिया चांद के चूड़िया अरे नियन गोर बाड़ू गोरिया पुराना चीज है घी को बढ़िया लागल बा आ कतनो अलग रही अपन गमक देखा की गोरिया चांद के चूड़िया अरे नियन गोर बाड़ू तू जोड़ केहू भैया तोहर जोड़ केहू
आई